कागज पत्री में देखत हव, कहाँ के हरे अतना सारा चीज, का का हरे? ये देखव, ये ना 1993 के दीदी मोला सर्टिफिकेट दे हवय। हाँ, हाँ। कि मैं हा तरुणा सिखात हूँ करके, छठवीं कक्षा से। हाँ। और उस समय ना दीदी के मनमोहना टीम लगे। और तीजन दीदी जब साइन करे ना तो मैं अब्बड़ हंसों। तीजन दीदी तो साइन करे बर आथे तो चुप रे ऐसे करके ना मोला जोर से मोर पीठ ला मारे, हमलाथे साइन करे बर ऐसे करके। हाँ। तो ये तीजन दीदी के साइन हरे। हाँ, हाँ। और ये सब पूरा पेपर कटिंग हवय। हाँ। और ये फोटो में देख सकत हो, जब लइका रहों तब प्रोग्राम देत रहे हों। ये देख सकत हो, मोर छठवीं क्लास के हरे, ये आकार के हरे, और ये हा अयोध्या के हवय। और आप मन के हाथ के पास आवे ते में तत्कालीन प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी जी हे, जब मैं एनसीसी करे हवं, वो एनसीसी के फोटो भी आप मन देख सकत हवव। वो दौर में पहुंचे हो आप मन? हाँ, 2002 में। एनसीसी में का होथे कि जो नेशनल कैडेट कोर होथे ना, जो दिल्ली परेड में चयन होथे लइका मन के, पूरा एक साल के बहुत कठिन तपस्या के बाद कुछ चुने चुन्ना लइका मन ला वहाँ पे जाए के मौका मिलथे। और उहाँ देख, ओ डहान देखा तो बहुत सुंदर साड़ी पहिने हन, ब्लेजर पहिने हन, वो वाला साड़ी, हाँ। और तना आधा लालच तो ना सुंदर सुंदर साड़ी के रथे, अच्छा साड़ी मिलही, ब्लेजर मिलही, सैंडल मिलही, ऐसे करके। तो वहाँ पे जितना प्रणब मुखर्जी जो भी मंत्री रथे, ओकर मन के साथ हमला डिनर करे के अवसर मिलथे। प्रधानमंत्री जी के घर में भी हमला डिनर करे बर बुलाए रहिस हे। और वो सब में देख सकत हो। और वो जो लास्ट फोटो दिखत हवय ना, ओमे तीजन दीदी बेलर के प्रोग्राम हरे, नगरी बेलर के, सिहावा नगरी के। तो तीजन दीदी देखा और सेम स्टेज में मोर प्रोग्राम हो रहा है। और उनसे ना मोला प्राइज मिले रहिस हे, जेमे पूरा छत्तीसगढ़ के वेशभूषा के सामान मिले रहिस हे। कैसे वो पल रहिस आप मन के लिए, काबर के इतना सारा सर्टिफिकेट 33-34 साल के अभी तक रखा है। ऐसे ना, आज मोला दामिनी कथे, "दीदी, 1-2 घंटा तो लगी जाही ना, इतना मोर इंटरव्यू खत्म हो जाही," कहाथे। तो आप मन के आशीर्वाद है, सब पूरा पेपर कटिंग वगैरह मन ला रखे हवं। मतलब खोल खोल के देखा तो कितना घंटा लगा थी रोज के आप मन ला। अरे, कहाँ देख पाथों बहिनी, ड्यूटी के मारे समय नहीं मिले। आज आप मन आए हो तो देखा दो। तो मैं ना, मोर आदत है कि मैं अपन चीज मन ला संग्रह करके रखथों। हाँ। एकर सेती आप मन 2005 के आप मन देखत हवव, ये वाला, पेपर कटिंग हवे के, हाँ। जी। ये मतलब एमन आप मन ह तीजन बाई के सामने भी अपन प्रस्तुति दे रहे हो का? हाँ, हाँ, तीजन दीदी के साथ भी करंव। हाँ। अउ एमे का होइस हे जानथस, 2005 में ना आकार में तीजन दीदी है ना, हाँ। ते हमन ला संत अर्जुन संवाद सिखा दिस हे। त ओकरे लिखाए हवे, का लिखाए हे? जी। एमा लिखा है, तीजन बाई की उपस्थिति में शिष्यों ने गाया भोला ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती, भैया, भोला ला पूछे पार्वती गा सुनाना है हमन ला। तो उही समय गाए? उही समय नहीं, मतलब हाँ, गा के पेपर के कटिंग में पूरा सारी सोता नहीं केला। मैं रखे हवं। अउ देख, मोर इतना दिमाग के रहिस हे, मोला खुद सोचथों कि अच्छा दिमाग रहिस मोर पास कि मैं पेपर कटिंग वाला रखे हवं, ऐसे करके। नाम ला बकायदा अपन हे करके रखे ना। हाँ, डेट डाल डाल के ना। हाँ। तो काय मोर पापा सिखाए हे मोला करे बर। मोर पापा जी हवे श्री डी के साहू जी शिक्षक, हाँ। और मोर मम्मी है स्वर्गीय श्रीमती जानकी साहू जी, वो शिक्षक। जी। तो मोर पापा ना एक एक चीज ला ना रखे बर सिखाए हे दामिनी मोला। हाँ। इवन मोर घर में जब गृह पूजा कब होइस, तहू मोर पास होही। यहाँ तक कि मोर जन्म के प्रमाण पत्र भी मोर पापा रखे होही। तो ओकरे से मैं हा सीखे हवं वो चीज मन ला मैं पहले चाहूँ कि ये गाना ला अपन हा जरूर सुनाते, ओकर बाद फिर चर्चा ठीक है, ठीक है। तो यहाँ शंकर अर्जुन संवाद के बहुत प्यारा गीत हवे, जेमे जब अर्जुन ह तपस्या ला करथे ना, पशुपति अस्त्र के ला प्राप्त खातिर बर, तो पूरा जो पर्वत है ते हाले बर लग जाथे। और माता पार्वती सुंदर सुंदर डिश बनाए रथे, जेमे कढ़ी सब्जी रथे, जिमी कांदा के साग, मुठिया रोटी, सबो हाल के गिरथे। दौड़ के आके बोलथे, "अरे ये भोला, अरे काय होगे तोला? कोन तपसी के तप पूरा होगे? अरे जाके दर्शन देके आ मोला।" तब के दारी पार्वती ह बहुत परेशान होगे रागी, बड़े प्रेम से बोले, भोला ला पूछे पार्वती, ओ शंकर ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती, ओ शंकर ला पूछे पार्वती। लगभग। हाँ। कैसे रहिस पूरा जर्नी आप मन के? हमन मन के अरेंज मैरिज होए हवय। हाँ। अउ बोलना चाहिए कि सर ह मोला ना जाने कि पंडवानी करथे, लेकिन मोला लाइव कभी नहीं देखे रहिस हे। अयोध्या में मोला पहली बार वो लाइव देखिस। 15 साल में पहली बार। पहली बार लाइव देखिस। और जब देखिस ना तो रोत रोत आइस मोर पास, काबर चीरहरण ला करे रहे हों, चीरहरण तो सबके आँख में आंसू ही ला देथे। तो आके ना मोला गले लगा के बोलिस कि गुंजा ते बहुत अच्छा कलाकार है, मोर घर के नाम गुंजा हरे, तो तोला एला कंटिन्यू करना चाहिए करके। काबर बीच में ना 3-4 साल तो इतना ज्यादा वर्कलोड आ गे रहिस हे कि छोटे लइका रहिस हे, तो मैं नहीं गा पात रहे हों। तो जो मोर खुर्शीद सर रहिस हे ना, जो मोर आईजी सर हवे, ते ह 2011 में प्रोग्राम ला मोर देखे रहिस हे। जब मैं आरपीएफ में आए ना, एकदम नया सब इंस्पेक्टर बन के, तो करे रहे हों। अब ओला वो चीज ह याद रहिस हे। जैसे ही वो हमर मन के मेन ऑफिसर आईजी बन के आइस ना, तो बोलथे, "तरुणा कहाँ है?" करके। तो उस समय मैं मंदिर हसौद के प्रभारी बन के रहे हों। तो बोलथे, "सर, तरुणा मंदिर हसौद की प्रभारी है," करके। तो बोलथे, "तरुणा को फोन लगाओ, बोलो पंडवानी करना है बैंड कॉम्पिटिशन में।" अब मैं टेंशन में आ जाऊँ, काबर मोर पास ग्रुप नहीं रहिस, प्रैक्टिस भी नहीं होत रहिस हे। फिर सर ले रिक्वेस्ट करे, "सर, मैं कहाँ गा पाहूँ, मोर पास तो ग्रुप ही नहीं है।" सर बोलथे, "I don't want any excuses, you should be there." मैं कहूँ, "हो गया, अब मैं क्या करूँ?" तो फिर मैं इसमें ग्रुप बनाया जल्दी जल्दी, वो भाई मन के साथ, और जैसे आथे तैसे गा रहे हूँ। हर्ष भैया रहिस हे, वो बोलथे, "किसे गाथे अब कोई भैया, बस गा दो जल्दी से," करके। तो फिर तब ठीक ठाक प्रोग्राम रहिस हे वहाँ। और दूसरा दिन छप गे दामिनी वर्दी वाली पंडवानी गायिका करके। फिर कहाँ, फिर मैं पीछे पलट के नहीं देखे हूँ। और श्री कृष्ण भगवान के आशीर्वाद, माता सरस्वती के आशीर्वाद, माता दंतेश्वरी, बम्लेश्वरी के, फिर मोला आप मन ऐसे आगे बढ़ाए कि मैं, हाँ, मतलब फिर खूब प्रैक्टिस करे, खूब मेहनत करे और लगातार फिर मैं आप मन के समक्ष गाना गात हूँ। काम करत हो, वही स्पीड से आप मन चलत हो। अभी जैसे आप मन ह सुनात रहे मोर द्रौपदी जी के साथ कैसे चीरहरण होइस हे, ओमा घलो पांच पांडव जी के जिक्र। हाँ, हाँ। वैसने आपो मन के पांच पांडव हे हमन। कैसे पूरा ग्रुप है और कैसे आप मन जब कोनो जगह जाथव? अरे देखो, मोर ग्रुप बहुत प्यारा ग्रुप हावे। एक तो मोर नाम तरुणा हावे, फिर हर्ष भैया है, बहुत सीनियर कलाकार, मतलब, अउ नेचर वाइज भी बहुत अच्छा इंसान है, समझ लो मोर पालक के समान है, हमर सबसे सीनियर कलाकार तो हर्ष भैया हरे, अउ ओहा बहुत सुंदर बेंजो वादक हे। आज ओहा नौकरी करके सीधा आथे करके बेंजो ल धर के नहीं आए हे। अउ ओकर बाद हर्ष भैया हवे, ओकर बाद ही हमर बताए जैसे आप मन ला रहे कि बेंजो वादक भी हरे, हारमोनियम वादक हे, अउ एक तमूरा जो बनाए हे, ते हा भैया बनाए हे। तो टीकाराम गेंदले भैया नाम हे, अउ टीचर हरे भैया। भैया कहाँ टीचर हो, तेला बता दो। Higher secondary school. मतलब शिक्षक। हाँ, शिक्षा के में पूरा, दो झन शिक्षा के, स्वास्थ्य विभाग में है। और भैया है, बताए हर्ष भैया स्वास्थ्य विभाग में है। फिर हमन आथन दामले भैया के पास, ओ हा बहुत ही सुंदर तबला वादक है। तो वहू बीच में तबला बजाए बर छोड़ दे रहिस हे। तो बोले ना, श्री कृष्ण भगवान ग्रुप ला बनाए हे कि वहू कहाँ से बीच में स्वस्फूर्त ग्रुप हरे। हमन कोई दूसरा ला नहीं जानत रहे, अचानक ग्रुप बने हे। अउ अभी जो टॉप मोस्ट कलाकार हे, ते मन बोलथे कि मैडम, बहुत तगड़ा ग्रुप है तुम्हारा मन। एक चीज मैं जानना चाहूँ, कभू भी कोनो प्रस्तुतिकरण होथे, त कहे जाथे कि बिना जो पीछे के, मंच के पीछे रहिथे ना, ओकर मन के मेहनत के बिना कभू सफलता हाथ नहीं एकदम सही बोला। अउ आप मन ह जब जाथो कोनो भी मंच पर, त एकर मन कितना मेहनत रहिथे, जेकर वजह से आज आप मन यहाँ तक पहुँच एक बार बोलूँ, मतलब अगर मैं बोलूँ कि मैं और मोर टीम एक सिक्के के दो पहलू हरन, तो कोई बड़े बात नहीं होय। मतलब मोर टीम है करके मैं हावं। और भैया मन बहुत सीनियर कलाकार है, मोर एक एक सुर में ध्यान देथे। अगर कोई सुर में मैं भटक गए हूँ, तो जब तक मोला ओमन 20 बार नहीं गवाही, तब तक ओमन भैया नहीं होय। और जब तक मोला मैं 30 बार नहीं गाहूँ, तब तक मैं तरुणा नहीं हों। तो बहुत सुंदर कॉम्बिनेशन है। हाँ, तो हमन जैसे कोई भी गलती होथे, तेला कोशिश करथन सुधारे के, काबर कलाकार हरन, अच्छा भी करथन, कई बार बिगड़ भी जथे, है ना? तो ओला हमन पूरा कोशिश रथे कि हमन ओला अच्छा करन, अउ अच्छा से अच्छा जो हमर कला है, जो पंडवानी है, तेला अलग अलग नया मुकाम दे जाथे, पूरा कोशिश। कभू भी कोनो कला के साधना करे जाथे, जब तक जिंदगी में अपन के बचपना जिंदा नहीं रहे, तब तक कुछ नहीं कर सकत। एकदम सही बोला। आप वाला देख के लगे तो वो बेचारा कैसे वो वाला सही थे, मतलब एक एक सब पर भारी। ओमन है ना, मतलब बड़ा प्यारा इंसान है, और ओमन है ना, जैसे मैं लइका टाइप के रहूँ ना, अब ओमन लइका बन जाही। अब कभी विभाग के मैं बहुत ज्यादा टेंशन में रहूँ ना, तो समझाही, "मैडम चिंता मत कर, कोई चीज ह आथे फिर चले जाथे," इसे करके। काबर हमर नौकरी इसे हरे दामिनी कि रात में मैं ह 1 बजे तक ड्यूटी करे हवं। ओकर बाद आज, है ना, सुबह आदमी परेड करथे, ये करथे, मतलब दिन भर भी कम पड़ जाथे हमन ला, एती भी ओती भी। तो कोशिश करथन कि सोशल मीडिया पर घलो अपन के वीडियो डालथे, सोशल मीडिया पर कैसे टाइम निकालथव? तो सुनो ना, मोर आदत का है, जैसे मैं तैयार होए हूँ, चाहे मैं यहाँ आधा घंटा पर तैयार हूँ, मैं ना 5 मिनट की वीडियो वीडियो ला बना लेथों, तो आज मन का सोचथे, अच्छा घूमत हे मैडम ह कथे। कहाँ के घूमे? देखा, मैं ना शनिवार के अउ सोमवार के मैं मंदिर जाथों। आज मैं मंदिर गे रहे हूँ, तो जो मोर वस्त्र पहिने हों ना, ते मंदिर वाले हरे। तो मैं मंदिर से सीधा आप मन के पास आए हूँ, तो मैं 2 दिन मोला साड़ी पहिने के मौका मिलथे, तो मैं कोशिश करथों कि मैं मंदिर में साड़ी पहिन के ही जाऊँ। एक तो शनिवार मंदिर के माता सीता के मंदिर जाथों, अउ आज सोमवार के मैं, हाँ, पताल भैरवी के मंदिर जाथों। तो बस वही चीज है। मैं एक चीज जानना चाहूँ, परिवार का पति के अउ साथ ही ससुराल पक्ष के जब सपोर्ट देथे, तो कोनो भी महिला जो बहुत आगे बहुत आगे बढ़थे। आप मन के जीवन में कैसे ओकर मन के समर्थन, जैसे माँ पक्ष से तो रहिथे, आप मन के पक्ष में कैसे रहिथे? मैं बहुत भाग्यशाली हरों कि मतलब एमन साहू जी, मतलब ओकर नाम गोलू हरे, ओमर पति हरे, अउ हर जगह मोला हमेशा साथ दे हे। अउ कभी भी कई बार ऐसे होथे कि हम प्रोग्राम दे बर जाथन, सुबह के 3-4 भी बज जाथे, तो भी मोला कभी कुछ बोले नहीं, बिल्कुल मदद करथे। अउ जैसे मोर बाबू हे छोटे से, 7 साल के हे, तो बेचारा वो बहुत सपोर्ट करथे, शुरू से देखत हे तो। अउ मोर सासू माँ हे, तो श्रीमती मंगलिन साहू जी, वो बहुत सपोर्ट करथे। अगर कभी आए हे, मैं प्रैक्टिस में जात हे, तो मोर साथ बिल्कुल प्रैक्टिस में जाही। कब शिकायत नहीं रहे? कबो शिकायत नहीं रहे। नहीं, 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 नहीं। अउ जब भी मौका मिलथे ना, तो का खाबे माँ, ऐसे करके बोला, मैं खुद ड्राइव कर लेथों कार ला, तो बगल में बिठाथों सासू माँ ला, सीधा दूनों झन चल देथन गुपचुप खाए बर, बोला जो मन हे, कभी चल माँ तोला दूनों कुछ खरीद देथों, ऐसे कर करके हमर मन के लगे नहीं, मोर सासू माँ, माँ जैसे ही है मोर बेचारी ह। आप मन के जो पिताजी रहिन, वो मन घलो शिक्षक रहिन हे। हाँ। एक शिक्षक के सपना रहिथे कि मोर बेटी सरकारी नौकरी में लगे, तो वो ताना तो पड़त रहिस होही कि वो फिर गाना ही नचही, ये सब चलत करके, हाँ। कैसे वो रहिस फिर? का होइस हे, आप मन ला बताएन ना कि सातवीं कक्षा मोला फ्रांस के मौका मिलिस, मतलब फ्रांस जाए के, लेकिन मोर पापा के कहना रहिस हे, अब उस समय इतना यूट्यूब, इंस्टा, इतना ये सब नहीं भी रहिस हे दामिनी, तो मोला पापा बोले, "बेटा, ते पढ़ाई में बहुत अच्छा हस, अउ एक कलाकार के जीवन बहुत कठिन होथे।" अउ पापा बिल्कुल सही रहिस हे, केवल कला में आगे बढ़ना बहुत किस्मत वाले भी रहिथे अउ बहुत कठिन भी हरे। तो पापा के कहना रहा, "बेटा, ते अपन पैर में खड़े हो जा, है ना, तो एक नौकरी हो जाए, ओकर बाद तोर कला ले तो तोर पूरा समय दे देते हैं, तोला सिर्फ टाइम मैनेजमेंट करना है।" तो वही चीज ला मैं, हाँ, करे के कोशिश करे। एग्जाम शायद देते गए, देते गए, सफल निकलिस का नहीं निकलिस, कितना सारा एग्जाम आप मैं ना, अभी तक ना मोर पास 11-12 जो एग्जाम है, ओकर कॉल लेटर आए हे हाथ में, फाइनल सिलेक्शन के। हाँ। और एग्जाम तो कम से कम मैं 25-30 एग्जाम निकाले हूँ मैं, हाँ। और हर साल देते जा? हर साल नहीं, साल में कम से कम मैं 10 एग्जाम दे दूँ। और एक समय ऐसे हे दामिनी, आदमी मन कथे नौकरी नहीं मिले करके, लेकिन मैं कथों अगर आप मन सही तरीका से मेहनत करहू तो नौकरी जरूर मिलथे। काबर का, जैसे कि आप मन कोई तैयारी करना शुरू करे हो, आदमी मन ना बहुत सिली मिस्टेक्स करथे। सिली मिस्टेक्स मतलब जो एकदम बेसिक क्वेश्चन है ना, तेमे आदमी मन गलती करथे। तो मोर कहना है बेसिक में गलती मत करो। कंपटीशन 80 नंबर तहूँ बनाबे, महूँ बनाहूँ, लेकिन कंपटीशन जो होही वो 80 से 90 के बीच रहथे। तो मैं कहता हूँ 10 क्वेश्चन हा तुमन ला फेल करथे और 10 क्वेश्चन तुमन ला पास करथे। तो वो जो 10 क्वेश्चन के तुमन ला लड़े बर लगथे करके। तो मैं बहुत ज़्यादा मेहनत करूँ, 10-10, 12-12 घंटा की मोर सिटिंग रहा है। और एक टाइम ऐसे एग्जाम नहीं, जो एग्जाम ला मैं दूँ, चाहे सेंट्रल गवर्नमेंट के हो, छत्तीसगढ़ गवर्नमेंट के हो, ओमे मोर सिलेक्शन होय। और सबसे बोले ना, सबसे गंदा कौन से पेपर बने कहा है ना, तो भी मोर 95 से नीचे मोर नहीं रहा। इतना तगड़ा स्टडी रहिस मोर, मतलब बिना पढ़े भी जाओ मैं, है ना, मोर सिलेक्शन हो। इवन आरपीएफ की मैं आर नहीं जानूँ। जिस दिन मोर, मतलब मैं का सोचे हूँ, हे रहिस ना फिजिकल, तो मोला लगिस मोर रिटन हे करके, जाके होटल में खोल के देखे हूँ, लिखा रहा है कम विथ शूज। मैं कहे, "दादा, ये तो फिजिकल हरे, और मैं तो रिटन के पढ़ के आए हूँ, मैं का करूँ?" करके। तो मोर बहिनी गे रहिस हे साथ में, तो ओकर पास में एक ठो नाइट ड्रेस रहिस हे, ते हा ट्रैक सूट टाइप दिखे, ओकरे सूट ला पहिने, ओकर ड्रेस ला, वो खाली पैर दौड़ गए और सिलेक्शन भी हो गए। मतलब जितना रनिंग में हो गए और लॉन्ग जंप, सब में मोर सिलेक्शन हो गए। तो एक चीज है, समय से पहले और भाग्य से ज्यादा कुछ नहीं मिले। जहाँ तोर किस्मत तोला लेके जाना है, तो जितना भगवान है, सब झन मेहनत तो करना ही है, लेकिन तोला भगवान वहाँ तक जरूर लेके जाथे। आप मन इतना सफल हो पंडित, तो मैं चाहूँ गाना एक ठन सुनाओ जो कि बिहाव के लेके है। अच्छा, बिहाव वाले। बहुत चर्चा रहिथे वो बिहाव। हाँ, ठीक है, मैं आप मन ला ना दो गाना सुनाहूँ। एक गाना सुनाहूँ, जेला तीजन दीदी जब भी मिले बर जात हो ना मैं ओकर से, तो वो गाना ला सुना करथे। अभी एक ठन वीडियो बोलो। हाँ, सदा तोर ही नाथ। हाँ। कई बार कहते हैं कि गुरु के जो हर चीज पसंद करथे, वो पता रहथे, है ना, शिष्य ला। हाँ, बिल्कुल। आप मन ला कोई ऐसे संगीत या कोई चीज जो मतलब पसंद होही, जेला आप मन ला सुनाना चाहो हमर दर्शक मन ला? ठीक है, तीजन दीदी के एक बहुत प्यारा से गाना है, सदा तोर ही नाथ फूले, वो जीवन के ऊपर हावे। तो ये गीत ला मैं जब भी ओकर से मिले बर जात हूँ, त मैं कहत हूँ, "दीदी, कौन से गाना सुना?" त मोला बुलाही, "बेटी, सदा तोर ही गाना सुना रे।" तो अभी तक ओकर से मैं, हाँ, 9-10 बार हो गए मिले जात ले, और 9-10 बार मोर से सदा तोर ही गाना सुन डरे हे। अभी एक बार अउ गे रहे हो आप? अभी तुरंत अउ गे रहे हों यार, एक महीना पहले भी गे रहे हों और 15 दिन पहले भी गे रहे हों, तो फतेहपुर ठीक नहीं दीदी के, तो फिर वो गाना सुना के मैं आ रहे हों, तो वही गाना मैं आप मन ला सुनात हवं। सदा तरोई ह ना फूले वो सदा सावन ना होई, सदा जवानी ना रही। बेहद सुंदर प्रस्तुति रहिसे। अब मैं दूसरा गाना घलो सुनहूँ, हाँ, हाँ, अच्छा, बिल्कुल, बिल्कुल। जरूर आप सुनाते हो बिहाव वाला। बिहाव गीत ना? हाँ। एक ना बहुत प्यारा से बिहाव गीत हे दामिनी जी हा, जब हमर बिहाव के शुरू होथे हल्दी वगैरह, हाँ। तो चलथे ओहा। हाँ। तो जैसे ही अर्जुन हा ना, जब मीन के आँखी ला बाण ला चलाथे, मीन मतलब मछली, ओमे शर्त रथे कि तेल के कढ़ाई में नीचे देखना हे, अउ नीचे देख के अउ बाण ऐसे घूमत रही मछली के आँखी के, मछली नहीं, ओकर आँखी में बाण मारना हे। जब वो चीज ह पड़थे ना, तो कैसे ओकर सुंदर, तो जैसे ही पड़थे, तो जो द्रौपदी के जो सखी सहेली हे, ते मन ह मंगल गीत ला गाए बर शुरू कर देथे। चर्चा बर तो बहुत सारा बात हे, लेकिन समय बहुत कम हे। अब मैं दू चीज, सवाल एक आप मन से ले लेता हूँ। एक तो आप मन ह युवा मन बर का कुछ कहना चाहू, जो कि कलाकारी क्षेत्र में आना चाहथे? काबर के होथे ये कि लोगन मन लगथे कि कलाकारी का दिही, एक के बाद आप मन तो 33-35 साल दे दियो, आप मन ला का लगथे कलाकारी का कुछ दे सकथे? मैं हमेशा सब झन ला बोलथों, पहचान छोटी ही सही, अपनी होनी चाहिए। और जो युवा साथी मन देखत हे, जो महिला साथी मन देखत हे, सब झन ला हमेशा बोलथों, पहचान छोटी ही सही, अपनी होनी चाहिए। तो जो क्षेत्र में आप मन हो, वो मन ला आगे बढ़ना हे। और कला के क्षेत्र तो ऐसे हरे कि सीधा आप मन ह यहाँ पे जगह ला बनात हो। जे हा मोला एज ए इंस्पेक्टर देखथे, वो हा हो सकथे कि एज ए इंस्पेक्टर मोर इज्जत करत होही, लेकिन जब मोला पंडवानी गात हुए देखथे ना, तो वो हा मोर से प्यार करना शुरू कर देथे। वो सिर्फ कला से मिलथे। तो कला आप मन ला इतना इज्जत देथे, इतना सम्मान देथे। इंस्पेक्टर, जैसे कि मोर पापा ला कभी मैं बहुत उदास हो जाऊँ त, बहुत थक गए हूँ पापा, ऐसे बोलथों त बोलथे, बेटा, इंस्पेक्टर तो कतना हरे, लेकिन पंडवानी गायिका वाले इंस्पेक्टर तो एक हरस। तो कला ही हरे जो तोला सब में से अलग बनाथे, तोला अलग अनुभव देथे, तोर नाम ला अलग करके जाथे। तो जितना भी युवा पीढ़ी हे, ते मन ला कहूँ, आप मन तो बहुत अच्छा समय पैदा होए हो, इंस्टा हे, यूट्यूब हे, अपन कला ला आप मन सीधा सीधा एक वीडियो क्लिप के माध्यम से लाखों करोड़ों आदमी तक पहुंचा सकत हो। लेकिन हमर समय में इतना नहीं रहिस हे, हमन तो स्टेज में परफॉर्मेंस देन। हाँ। और अब समय है तो अब थोड़ा बहुत हमन ह वीडियो बना लेथन। जी। मोरो भी यूट्यूब चैनल है, इंस्टा है, फेसबुक है। प्रस्तुति से फिर सीधा आप मन ह सोशल मीडिया में घलो आप करा, मैं ना, वो भी ना बिल्कुल, मतलब बोलना चाहिए कि आप सब संगवारी मन के प्यार हरे, बहुत ज्यादा मैं नहीं कर पाऊँ, बताओ ना, जैसे मंदिर तो जरूर होगा। तो वो आप मन के बोले ना, श्री कृष्ण भगवान जी के आशीर्वाद, माता रानी के आशीर्वाद है। जैसे मैं मंदिर जात हूँ, तो मंदिर जात जात गाड़ी में बैठूँ ना, तो वो ड्राइवर भैया खड़े, तेला पूछ लो, उतनी मिनट, 10 मिनट में मैं दो तीन वीडियो बना के डाल देता हूँ। तो आदमी मन ला लगथे, "अरे वाह, मैडम तो बहुत घूमत हे," करके। हाँ। काला बताबे, ड्यूटी करके थके हारे जल्दी जल्दी तैयार होके जात रहता हूँ और मैं वीडियो बना बना के मैं डाल देता हूँ। हाँ। और साथ ही जो जब भी मैं अपन पंडवानी के प्रेजेंटेशन देता हूँ ना, ओकर छोटे छोटे वीडियो क्लिप्स बना बना के ओला मैं हा कोशिश करथों कि जे चीज नंदावत हावे पंडवानी ला, कई झन हा नहीं जाने। हाँ। तो युवा पीढ़ी मन ला मैं कहथों कि आप मन एक अच्छा जॉब प्रोफाइल के साथ, एक अच्छा ग्लैमर जॉब के साथ आप लोग अपने छत्तीसगढ़ की जो एकदम प्यारी धरोहर है, कला है, ओला भी आप मन साथ में ले चल सकत हव। हाँ। और हमेशा एक चीज ला हमर युवा मन ला ध्यान रखे बर लगही कि आजकल आप मन ला इंस्टा है, साइबर फ्रॉड के बहकावे में नहीं आना है। आपकी जड़ जितना मजबूत रही, उतना आप मन सफलता के शिखर ला पहुंचो। काबर कि बोलथे ना, छोटे से घर बनाए में कोई समय नहीं लगे, लेकिन अगर तोला महल बनाना है, तो ओकर नींव ला जो है, तोला स्ट्रांग रखे बर लगे। आप मन इतना अच्छा काम करत हो, मैं जानना चाहूँ, पंडवानी के का भविष्य अभी देखत हो? पंडवानी के बहुत सुंदर भविष्य है, काबर कि अब आदमी मन हा, जो पारंपरिक चीज है, तेला कहीं ना कहीं उनकर मन में है कि अगर एला हमन अब नहीं सहेजबो, तो खत्म हो जाही। अगर हमन ही ओकर से ओला सोचबो, "अरे, तो छत्तीसगढ़ी हरे, हमन ला का जरूरत है बोले के?" तो चीज ह आने वाले जनरेशन ला पता ही नहीं होही कि पंडवानी का हरे। ओमन ला ये पता ही नहीं होही कि तीजन बाई कोन हरे, ओमन ला ये नहीं पता होही कि भीम कोन हरे। तो जो हमर इतिहास है, गौरवशाली इतिहास है, तेला बताए के एक माध्यम एक पंडवानी हरे। तो मैं चाहत हूँ कि एकर भविष्य बहुत सुंदर है। मैं चाहत हूँ, हाँ, ये जो चीज है हमारे देश के साथ विदेश में भी, जैसे तीजन दीदी 56 देश में ला आगे लेके जाए, वैसे ही हमन आगे लेके जान। और एकर साथ ही जो भी हम कर सकत हैं, जैसे मैं हा जब नौकरी करथों, ड्यूटी करथों, तो अभी तक ना दामिनी 100 से ज़्यादा लइका मन ला भी रेस्क्यू करे हूँ। तो मोर काम हा छोटे छोटे लइका मन ला भी रेस्क्यू करे के हे। एक झन इंस्टा के लइका, मतलब अपन यूट्यूब के दोस्त से मिले बर 5 लाख रुपया, 5 से 6 लाख रुपया के सोना के गहना और 50,000 कैश लेके जात रहिस हे। हमन ला रात के खबर मिलिस हे कि मैडम, ये फोटो है लइका के और ये भगत है गाड़ी में कहिके। तो हमन टीम ला के खोजेन, हमन सबो झन, लइका मिल गे किस्मत से, इतना बड़े एहे में, ट्रेन में। और ओला लाए त रोना शुरू करिस हे, खोल के देखे तो इतना सारा ज्वेलरी, अपन माँ के, अपन दादी के ज्वेलरी मन ला लेके इतना सारा। अब तो उस समय के बतात हों तोला मैं, 5-6 लाख रुपया। मैं ना, हाँ, मैं वही बोलत हूँ कि लइका मन ला दूसरा के बहकावा में नहीं आना है और अपन माता पिता के बात मानना है। और सबसे बड़े होथे अनुशासन और संस्कार। तो चेहरा में भले कोई दाग रही तो चल जाही, लेकिन संस्कार में कोई दाग नहीं होना चाहिए। तो मैं सब लइका मन से कहूँ कि अपन माँ बाप की बात ला मानो, अपन सुरक्षा ला समझो, अपन गुरु के बात ला मानो। और आजकल जो दिखावा के चीज हावे, इंस्टा है, यूट्यूब है, बहुत अच्छा हरे, लेकिन ओमे एकदम बहकावा में नहीं आना है, सोच समझ के जो है फैसला ला करना है। अतना झन के पसंद के, दूसरा मन के पसंद के गाना आप सुना, आप मन ला कोनो गाना या कुछ चीज पसंद है, जेला आप सुनाना चाहो? हाँ, ठीक है, मोला एक विदाई गीत बहुत पसंद है, बर तर खड़े बरतिया। और मैं हा सोचा, बहुत वायरल होथे गाना हा। और मैं ना सोचों कि जब मेरी शादी होगी ना, तो बहुत रोते हैं सब लोग, मैं नहीं रोने वाली हूँ। वो लोग तो जैसे ही, हाँ, बताओ तो वही तो, वो जैसे ही लाई ला पकड़िस ना मोर हाथ में, कौन से बोलथे वो रस्म वाला, मोला याद नहीं आथे। तो जब जैसे विदाई के बेर आथे ना, तो जब तोर शादी होही तो तोला लाई जब पकड़ाथे ना, तो ऐसे हम पीछे वाला ऐसे छितथन हमन हा। ते मानबे नहीं दामिनी, पता नहीं कौन से ऐसे अंदर से ना तोला पूरा अपन बचपन दिखना शुरू होथे। एक तो जो मैं औरत की चीज ला बतात हूँ, एक लड़की के ला, जे ते पैदा होए हस, जो जहाँ से तोला याद अपन जिंदगी के हावे, वो चीज हा तोला एकदम दिखना शुरू होथे। और मोर पापा, अभी भी मैं जब वीडियो देखथों ना, तो मोला इतना रोना आथे। मोर पापा मोला पकड़ के इतना रोए रहिस, इतना रोए रहिस हे, जबकि वो जानत रहिस हे कि मैं हा एक सब इंस्पेक्टर हरों, एक मोर स्वतंत्र नौकरी है, मैं आराम से नौकरी करहूँ, लेकिन एक पिता के जो प्रेम होथे ना, ओला शब्दों में बयान नहीं करे जाए। तो ये गाना ला मैं अपन पापा ला, और मोर मम्मी तो नहीं है दुनिया में, कोरोना में खो दे मोला, तो ये गाना ला मैं हा अपन मम्मी और पापा के लिए गात हवं। तो मैं, हाँ, हाँ, ठीक करवा। तो रानी द्रौपदी इतना खूबसूरत रहिस हे राजकुमारी। सजा के रखे जैसे। बोलथे ना, जहाँ लड़की होथे, वो घर ह ज्यादा चमकथे। बोलथे जैसे कि हम घर ले आथन, लड़का मन तोला नहीं पूछही, लेकिन लड़की मन दौड़ के आही, "पापा पानी चाहिए, पापा ये कर दो।" जितना जैसे दिवाली त्योहार में लड़का मन ला ते बहुत कम दिया जलात देखत हस, जितना कैमरामैन भैया मन सोचत हे, हमर बुराई करत हे का, है ना? तो लड़की मन ला दिया जलाही, रंगोली ला पूरबो हमन हा, अच्छा अच्छा डिश बनाबो। तो घर के जो खूबसूरती होथे ना, लड़की मन से होथे। तो ये गाना मैं अपन मम्मी पापा के लिए गाना चाहत हूँ। मतलब कुछ बोलना नहीं पड़ता है, ऐसा बात है। ये गीत जो है काफी ज्यादा लोगन के लगाव के रहिस हे, आप मन से जैसे जुड़ाव रहिस हे। अब एक अंतिम सवाल मैं ले लेथंव, का अवइया बेरा म हमू मन ला आप मन ह राष्ट्रीय पुरस्कार लेवत नजर आ सकथव? अरे, ये तो आप मन के प्यार और आशीर्वाद हरे। मैं बोलती हूँ कि जब भगवान के आशीर्वाद होथे, तो हम तो अपन करम ला करत हन, बाकी भगवान की इच्छा, बाकी सरकार की इच्छा, बाकी मोर पूरा कोशिश रही। काबर कोई जब सम्मान मिलथे, तो ला वो चीज ला पहचान मिलथे। वो पहचान ह तरुणा साहू के नहीं रही, वो पहचान पंडवानी के रही। और मैं हा, मोला मेहनत करत लगभग 33 साल हो गए। आप मन ला मैं सर्टिफिकेट भी दिखाए हूँ, 1993 से मैं सीखत हूँ। तो ये 32-33वां साल मोर चलत हे पंडवानी के साथ। तो मैं हा बस, मैं हा बोलथे ना गीता में, करम करना है, फल की इच्छा मत कर। तो मोर पूरा कोशिश रही, मैं अपना जितना अच्छा कर सकत हूँ, मोर ड्यूटी से थोड़ा समय निकाले बर कठिन होथे, लेकिन फिर भी मैं पूरा कोशिश करत हूँ कि छत्तीसगढ़ के कला, संस्कृति, धरोहर ला मैं हा बहुत आगे तक लेके जाऊँ। और यही खुशी में एक बहुत प्यारा से गीत मैं हा वृंदावन के बारे में सुनाना चाहूँ। काबर ये जो अंतिम वो जो मोर गीत होथे, वही होथे। और ओकर बाद आप मन ला कुछ पूछना है तो मोला पूछ लो, फिर एक गीत ला सुना के खत्म कर लेहूँ। ठीक हवे, तो एक बहुत प्यारा से गीत हवे। और पता है दामिनी, मैं हमेशा ये चीज ला बोलत हूँ कि जब जब मैं पंडवानी ला पीछे छोड़त हूँ ना, तब पंडवानी मोला कोई भी माध्यम से आके मोला खींच लेथे। तो पंडवानी ला मैं नहीं चुने हवं, पंडवानी ना मोला चुने हवे। तो भगवान श्री कृष्ण के आशीर्वाद हे। और कभी कभी ना ऐसे भी मौका लगथे कि मोला साक्षात मोला वो महसूस होथे कि भगवान मोर मदद करत हे करके। एक चीज मैं तोला शेयर करना चाहत हूँ, मैं कार चलात हूँ, तो मैं हा देवारी के समय रहिस हे, मोर कार के चाबी ना आधा घंटा घूमे के बाद वो चाबी मोर से कहीं आधा घंटा के अंदर खो गए। और बीच मार्केट में खोइस, मोला नहीं पता कहाँ खोइस वो चाबी हा। मैं इतना परेशान, हैरान, कहाँ गे, पूरा पसीना पसीना लथपथ। और मोर पास एके चाबी रहिस हे मोर कार के। और मोला शायद पतिदेव भी यहाँ रहिस, मोला ठीक से याद नहीं आथे, मोला मोर चाबी की बहुत जरूरत रहिस हे। अब मैं ना पूरा खोजे हूँ, अब आधा घंटा घूमे रहे हूँ, आधा घंटा खोजे हूँ, फिर एक जगह खड़े होके ना, पता नहीं दामिनी, मैं दिल से मानती हूँ चीज ला, भगवान जी ला, तो मैं ना भगवान ला याद करूँ, श्री कृष्ण भगवान ला, कि भगवान कहाँ से, क्या मेरे से गलती हो गया भगवान, प्लीज, बहुत परेशान मेरी चाबी करके। 2-1 मिनट के अंदर जो है ना, एक आदमी ऐसे बोलथे, "मैडम, का हो गए?" मैं बोले, "भैया, मेरी चाबी खो गया है।" "नहीं मैडम, ये आपकी चाबी है।" मेरे हाथ में रख के चला गया वो बंदा। तो बोलथे ना, भगवान के सुमरनी ला हमन बहुत अलग अलग तरीका से करथन। तो संगीत भी एक माध्यम हरे भगवान ला याद करे के। और इसे बोले गे हे दामिनी, जे महाभारत की कथा ला वाचन करथे, जे महाभारत की कथा ला सुनथे, ओला वही पुण्य मिलथे जो बड़े बड़े जो यज्ञ करे से मिलथे। तो मैं आदमी मन ला बोलथौं और कथौं भी कि आप मन ला जब भी मौका मिले, महाभारत ला पढ़ना चाहिए, सुनना चाहिए। और जो चीज नंदावत हावय, तेला हमरे जिम्मेदारी हरे, हमर रिस्पॉन्सिबिलिटी हरे कि एला हमन सहेजन और आने वाले जनरेशन ला हमन अपन संस्कृति और संस्कार ला देके जान। तो जरूर, आप गीत ला जरूर सुना। तो एक बहुत प्यारा से गीत है, जेला मैं अक्सर जो है अंतिम में प्रस्तुत करता हूँ। वृंदावनी गा, मोर कुंज बिहारी प्यारी, वृंदावनी गा, मोर कुंज बिहारी प्यारी। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। मैम, ये लो। कोन कोन से गारी देत रहे हों कि तेहा कोन से ब्राह्मण देवता के साथ मोर शादी ला करवा दे हवस। तो श्री कृष्ण बोले, अच्छा, मैं कभू झूठ बोले हवं का? द्रौपदी बोलथे, हे भगवान, तोर तो पूरा झूठ के कहानी हवय कृष्णा। माखन ला चोरा के बोलथस, नहीं चोराए हवं। माखन ला खा के बोलथस, ते नहीं खाए हवं। अच्छा। अउ गोपी मन के वस्त्र छुपा के बोलथस, ते वस्त्र नहीं छुपाए हवं। अउ पता नहीं ते मोर शादी ला कोन से ब्राह्मण देवता के साथ करा देस कृष्णा। श्री कृष्ण मुस्कुरा के बोले, द्रौपदी, वो कोई ब्राह्मण देवता नहीं होय। अच्छा। अरे वो अर्जुन हे, अर्जुन। बोलथे, मैं नहीं मानव, ते जरूर फिर से मोला झूठ बोलत हवस। हाँ। तब के दारी जैसे बात तो सुने ना, हाँ। अर्जुन धीरे से मुस्कुरा देथे। हाँ। तो द्रौपदी ला लगथे, अरे लागत हे सच के अर्जुन हरे। अउ जाके जैसे बड़े प्रेम से जाके जयमाला ला पहनाए अउ बांके बिहारी ला बड़े प्रेम से बोले, वृंदावनी गा, मोर कुंज बिहारी प्यारी, वृंदावनी गा, मोर कुंज बिहारी प्यारी, बिहारी मोहना मुरारी गा, बोल दे वृंदावन बिहारी लाल की।